નમસ્તે વિદ્યાર્થી મિત્રો મારી યુટ્યુબ ચેનલ પિયુષ શેરસિયાની અંદર આપનું હાર્દિક સ્વાગત છે જો તમને મારા વિડીયો ગમે તો લાઇક શેર અને કોમેન્ટ કરો અને હજી સુધી વિદ્યાર્થી મિત્રો તમે મારી ચેનલને સબસ્ક્રાઈબ ન કરી હોય તો ખાસ સબસ્ક્રાઈબ કરો અને બેલ નોટિફિકેશન ઓન કરો જેથી કરીને તમને નવા નવા વિડીયોના નોટિફિકેશન મળતા રહે તો ચાલો વિદ્યાર્થી મિત્રો ધોરણ છ જેની અંદર નવી જે પ્રોજેક્ટ પ્રવૃત્તિ બુક આવેલી છે તેની અંદર પ્રોજેક્ટ પ્રવૃત્તિ એક છે કહાની તો અહીંયા છે કે તમે આજ દિન સુધીમાં અનેક વાર્તાઓ વાંચીએ છીએ અલગ અલગ ધોરણના અભ્યાસક્રમ દરમિયાન પાઠ્યપુસ્તકમાંથી તેમજ શાળા પુસ્તકાલય કે અન્ય જગ્યાએથી વિવિધ વાર્તાઓ વાંચી જશે ટીવી મોબાઈલમાં પણ તમે હિન્દી વાર્તાઓ જોઈ કે સાંભળી હશે અહીં તમારે આજ દિન સુધીમાં તમારા પાઠ્યપુસ્તકમાં ન આવેલ હોય તેવી બે હિન્દી વાર્તા મેળવી વાંચવાની છે આ વાર્તા વાંચ્યા બાદ તમારે જાતે હિન્દીમાં ફરીથી લખવાની છે શક્ય છે કે તમે વાંચેલ મૂળ વાર્તા બહુ લાંબી હોય અને જાતે લખતા તે ટૂંકી થઈ જાય તો કોઈ વાંધો નથી પરંતુ વાર્તાનો મુખ્ય વિચાર આવી જાય તે અગત્યનું છે તો વિદ્યાર્થી મિત્રો અહીંયા હિન્દીની વાર્તાનું નામ લખવાનું છે તો આ જગ્યાએ તમારે વાર્તા લખવાની છે તો ચાલો આપણે પહેલી વાર્તા જોઈએ અહીંયા છે કહાની ચતુર લોમડીની વિદ્યાર્થી મિત્રો અહીંયા હું આ તમને વાર્તા વાંચી સંભળાવું છું તમે આ વાર્તા ક્યાંક ને ક્યાંક તો વાંચેલી જ હશે અથવા સાંભળેલી પણ હશે અને વિદ્યાર્થી મિત્રો બીજી માહિતીઓ આપી દો આ માત્ર તમારી સમજ માટે છે ને કે ઉતારો કરવા કે કોપી કરવા જ્યાં તમને મુશ્કેલી પડે ત્યાં જ તમારે મારા વિડીયોનો ઉપયોગ કરવાનો છે અથવા તમે લખેલું હોય તે તપાસવા માટે મારા વિડીયોનો ઉપયોગ કરજો तो एक बार की बात है एक घने जंगल में एक बाघ और एक लोमड़ी रहते थे बाघ जंगल का राजा था जबकि लोमड़ी अपनी बुद्धि और बुद्धिमत्ता के लिए जानी जाती थी एक दिन बाघ ने जंगल में टहलने का फैसला किया घूमते घूमते उसे लोमड़ी मिल गई बाघ ने लोमड़ी से पूछा अरे नन्ही क्या तुम मुझे बता सकती हो कि मैं अपने दोपहर में भोजन के लिए एक बड़ा और रसीला जानवर कहाँ ढूंढ सकता हूँ लोमड़ी जो बाघ की चालाकी और मांस की भूख से वाकिफ थी उसने जवाब दिया हे राजा मुझे माफ कर मैं अपनी मदद नहीं कर सकती आपकी मदद नहीं कर सकती लेकिन मैं किसी ऐसे व्यक्ति को जानती हूँ जो निश्चित रूप से आपकी मदद कर सकता है बाघ ने पूछा कौन है वह मुझे जल्दी बताओ तो लोमड़ी ने कहा वह सियार है जो जंगल के दूसरी तरफ रहता है वह जंगल के हर कोने को जानता है और अपनो आपको अपना शिकार खोजने में मदद कर सकता है बिना किसी सोच विचार के बाघ ने लोमड़ी की सलाह मानी और सियार को खोजने के लिए निकल गया थोड़ी देर में बाघ ने सियार को ढूंढ लिया और उसे अपना भोजन खोजने में मदद करने के लिए कहा सियार जो अपनी चालाकी के लिए जाना जाता था उसने उत्तर दिया हे राजा आपको शिकार खोजने के लिए दूर जाने की आवश्यकता नहीं है इस पेड़ के पीछे एक बड़ा और रसीला जानवर है आप बस इस पेड़ के नीचे जाना है और आपको अपना खाना मिल जाएगा बाघ ने आंख बंद करके सीआर की सलाह का पालन किया और पेड़ के नीचे चला गया और एक शिकारी के के जाल में फंस गया बाघ ने जाल से निकलने के लिए संघर्ष किया और दहाड़ा लेकिन इसका कोई फायदा नहीं हुआ लोमड़ी दूर से यह सब देख रही थी वह बाघ के पास आई और बोली हे राजा हमेशा याद रखना जो कुछ भी अच्छा दिखता है वह आपके लिए अच्छा नहीं होता है आंख बंद करके दूसरों का अनुसरण करने की अपेक्षा अपनी दिमाग का इस्तेमाल करना बेहतर है बाघ ने अपना सबक सीखा और वादा किया कि वह किसी की दी गई सलाह को आंख बंद करके भरोसा नहीं करेगा उस दिन से बाघ और लोमड़ी अच्छे दोस्त बन गए और बाघ हमेशा कोई भी निर्णय लेने से पहले लोमड़ी से सलाह लेता था सीखे हमें अपने जीवन में कोई भी निर्णय लेने से पहले दो बार सोचना चाहिए और लोमड़ी जैसे अपने बुद्धिमान मित्रों से सलाह लेनी चाहिए त્યાર પછી અહીંયા બીજી વાર્તા લખવાની છે વિદ્યાર્થી મિત્રો તો તેમાં આ જગ્યા છે તેની અંદર તમારે લખવાની છે તે પણ આપણે જોઈએ કહાની છે ચતુર ચૂહા શુર્મા નગરી ગામ મે એક ચૂહા રહેતા થા વ બહુત હોશિયાર ઓર બુદ્ધિમાન થા ઇસલિયે સબને ઉસકા નામ ચતુર ચૂહા રખ દિયા લેકિન શેર ઓર લોમડી કો ય બત જમી નહીં ઇસલિયે ઉન દોનોને ચૂહે કે સામે એક ચુનોતી રાખી કી જો ભી પહાડ पार करके नदी तक पहुंच जाएगा वही सबसे बड़ा बुद्धिमान होगा शेर और लोमड़ी ने सोचा कि यह इतना छोटा है कि जब यह पहाड़ तक पहुंचेगा तब हम नदी तक पहुंच जाएंगे और हम जीत जाएंगे कि तभी लोमड़ी ने शर्त रखी कि अगर चूहा हार गया तो वह यह गांव छोड़कर चला जाएगा और लौटकर कभी भी नहीं आएगा चूहा मान गया और फिर तीनों एक साथ पहाड़ की ओर भागे कुछ दूर जाने के बाद चूहा रुक गया और कुछ सोचने लगा यह देख लोमड़ी और शेर को लगा कि चूहा ने हार मान ली और दोनों तेजी से नदी की ओर भागे दोनों नदी की तक पहुंच गए लेकिन थकान के कारण प्यास लग गई इसलिए दोनों ने सोचा चूहा तो आने से रहा चलो चलकर पानी पी लेते और जैसे ही पानी पीने नदी में उतरे उन्होंने देखा कि चूहा वहाँ बैठा सुस्ता रहा है यह देख दोनों चौक गए आखिर यह पिद्धि चूहा हमसे पहले यहाँ कैसे पहुँच गया दोनों ने चूहा से बोला जरूर तुम जादू जानते हो वरना तुम यह तुम इतनी जल्दी यहाँ कभी नहीं पहुँच सकते बताओ कौन सा जादू जानते हो चूहा मुस्कुराता हुआ बोला मैं कोई जादू नहीं जानता बस दुनिया में सब कुछ करने के लिए इच्छा रखना हो विश्वास रखता हूँ अपने आप पर शेर बोला बात तो घुमाओ मत यह बताओ तुम इतनी जल्दी यहाँ कैसे आए क्योंकि इतना तो हमें भी पता है कि यहाँ आने का दूसरा कोई रास्ता नहीं फिर तुम कैसे आए चूहा बोला रास्ता होता नहीं बनाना पड़ता है लोमड़ी बोली क्या मतलब चूहा बोला मैंने खुद अपने लिए रास्ता बनाया मैं अपना दूर घूम कर नहीं आया बल्कि मैंने पहाड़ खोद कर रास्ता बना लिया देखो लोमड़ी और शेर देख कर हैरान रह गए क्योंकि उन दोनों ने इस बारे में कुछ नहीं सोचा था और यही गलती की शिक्षक कभी किसी को छोटा समझकर उसकी निंदा नहीं करनी चाहिए क्योंकि एक छोटा सा पत्थर भी इंसान को मुंह के बल गिरा सकता है कहते हैं हर लड़ाई बल से जीत सकते हैं लेकिन जंग के लिए बुद्धि की ज़रूरत होती है क्योंकि बल से लड़ाई जीत सकते हैं मगर बुद्धि से संसार જીત સકતે હે જો વિદ્યાર્થી મિત્રો તમને મારો આ વિડિયો સારો લાગ્યો હોય તો લાઈક કરજો શેર કરજો અને કમેન્ટ કરજો અને હજી સુધી વિદ્યાર્થી મિત્રો તમે મારી ચેનલ ને સબ્સ્ક્રાઇબ ન કરી હોય તો ખાસ સબ્સ્ક્રાઇબ કરો અને બેલ નોટિફિકેશન ઓન કરો જેથી કરીને તમને નવા નવા વિડિયો ના નોટિફિકેશન મળતા રહે તો ચાલો વિદ્યાર્થી મિત્રો હવે મળીશું આપણે આગળની પ્રવૃત્તિ પ્રોજેક્ટ ની અંદર આવજો